सोचा ही नहीं है बाबर आजम के अलावा भी कोई ज़िंदगी है. बाबर आजम के बैकअप के तौर पर आप ये बता दें कि शाहीन शाह अफरीदी कप्तान है, शादाब कप्तान है या रिजवान कप्तान है? ये तो मुझे नहीं पता, मैं तो सोचा ही नहीं है बाबर आजम के अलावा भी कोई ज़िंदगी है. अच्छा, हुज़ैफा फ्रॉम समा शॉर्टली, एक तो आपने इस्लामाबाद में एक स्टेडियम की बात की थी, चैंपियंस ट्रॉफी, वो एक अहम है, और ये स्टैंड्स हम बेचने. सीडीए के पीछे लगे हुए हैं, लेटर्स लिख रहे हैं उनको. सो कोशिश यही है कि हमें जगह जितनी, क्योंकि अभी भी लेट हो गए हैं. देखिए वो एक मैसिव प्रोजेक्ट है. स्टेडियम के स्टैंड्स बेचने की बात हुई थी, फैंस एंगेजमेंट क्या बना उसका कुछ? देखिए वो आपने पहले तो फैंस को रिस्पेक्ट देनी है ना. आप अगर जाके सीमेंट के एक स्लैब पे बैठेंगे तो मैं समझूंगा कि मैं ज़्यादती कर रहा हूँ आपसे. सो पहले तो मुझे ये एक ऑलमोस्ट एक एंटी फैन और एंटी ह्यूमन है ये चीज़, और इसके ऊपर मैं हैरान होता हूँ कि किसी ने कोई तवज्जो नहीं दी है. तो पहले तो कुर्सियाँ लगनी हैं इसके ऊपर, फिर ये आपके जो कंपनीज हैं वो आएंगे. इनफैक्ट लाहौर में तो हैं ऐसे बहुत ज़्यादा, हमें रिक्वेस्ट है कि आप यहाँ पे चीज़ बनाएं, हम ख़रीद लेंगे. सो उसके ऊपर प्रॉमिस तो बहुत है, बट पहले कराची को शेप अप करना है यार. मेरी इसलिए फेवरेट ग्राउंड है क्योंकि मैंने एक कंसिस्टेंटली यहाँ पे रन्स किए हुए हैं. सो मुझे ये जो है ना, और मेरी डेब्यू मैच ये कराची का है. सो फिर ये कहते हैं जी कि कराची वालों से ज़्यादती करते हैं आप. हाँ अस्सलाम वालेकुम रमीज़ भाई. शुएब साहब कैसे हैं आप? मैगज़ीन ठीक चल रहा है जी. अच्छा रमीज़ भाई, मेरा सवाल नेशनल स्टेडियम के हवाले से है. बताएं, खरीदना चाह रहे हैं आप? 4 साल पहले यहाँ पे एक ह्यूज डेवलपमेंट वर्क हुआ, लेकिन हमने अभी ऑस्ट्रेलिया सीरीज़ में देखा कि साइड स्क्रीन आपकी 3 डिफरेंट कलर की साइड स्क्रीन लगी हुई थी. आपका जो डिजिटल स्क्रीन है वो भी ऑब्सलीट हो गया, 15 साल पुराना हो गया. फिर ये जो ये स्ट्रक्चर पे, पुराने स्ट्रक्चर पे टेफ्लॉन लगा दिया. फिर हॉस्पिटलिटी बॉक्सेस हैं वहाँ पे, आप देखेंगे ना तो ग्राउंड आधे ज़्यादा ग्राउंड दिखता ही नहीं है. सही बात है. तो इस मतलब हमें लगता नहीं है कि ये देखो अकॉर्डिंग टू मीडिया रिपोर्ट्स कि 1.5 अरब से ज़्यादा खर्च हुआ है. अच्छा ये है. नहीं वो तो आई थिंक वो गिर जाना था, नहीं तो स्टेडियम ने, अगर वो नज़र नहीं आती हैं चीज़ें, वो बिल्कुल कोलैप्स हो जाना था. लेकिन अभी भाई जब इतना डेवलपमेंट वर्क हो रहा था तो हम तो समझ रहे थे लॉर्ड्स या दुबई के स्टैंडर्ड की चीज़ें बनेंगी, लेकिन आप ये देखें ना हॉस्पिटलिटी बॉक्सेस को 35-40 नहीं नहीं, इसमें कोई शक नहीं है. देखें वो दूरबीन से मैं तो ऊपर जाके मुझे डिप्रेशन हो जाता है. और ये आपके सारे स्पॉन्सर्स लेते हैं. देखें पॉइंट ये कहने का है कि इंफ्रास्ट्रक्चर शुएब जो भी करोगे ना उसमें वक्त लगेगा. ये मेरी चेयरमैनशिप की बातें हैं. कोई भी आज आप उठाए ना, 70 कमरे बनाने हमें 2 साल का प्रोजेक्ट है, 70 कमरों का. सो जो भी इसकी, और पहले बेसिक से शुरू करें ना. बेसिक ये है कि आपकी स्क्रीन्स बदलने वाली हैं, इसके लिए पैसा है, मगर हमने पैसा रखवा लिया हुआ. सो स्क्रीन्स बदलेंगी, लाइट्स नई आ गई हुई एलईडी की. सो लाहौर में तो शायद हम वो एलईडी लगाएं, पहले देखें किस तरह से वो चलता है. फिर आपकी कुर्सियाँ लगनी हैं. ये देखो ना, ये तो पहले बेसिक आपने एमिनिटीज़ देनी है, उसके बाद फिर आपके बॉक्सेस आते हैं. मैं ये समझ रहा हूँ कि जो पीछे आपके जनरल स्टैंड के पीछे जो है ना, उस पर आप पूरी एक तरह से बॉक्स की लाइन बना सकते हैं. क्योंकि ये तो जैसे आपने कहा कि ये विजुअली ठीक नहीं है, ये इतने पीछे हैं. और फिर और जैसे मैंने पहले कहा था, मैं कह रहा था कि लाहौर की जो कैपेसिटी है स्टेडियम की वो 27 या 25 हज़ार है. मैंने कहा अगर ये टीम, और ये सब पीसीबी वालों को मैं कहता था कि अगर पाकिस्तान की टीम अच्छा खेलना शुरू हो गई तो ये गुलबर्ग लाहौर की जो पॉपुलेशन है ना उसके लिए भी ये कम पड़ेगा 25 हज़ार. तो ये हमारे तो वैसे ही स्टेडियम्स जो हैं ये छोटे हैं. या तो हम कहीं बाहर जाएं, नया स्क्रैच से शुरू करें, जैसे कि कोशिश कर रहे हैं कि चैंपियंस ट्रॉफी के लिए एटलीस्ट हमारे पास एक स्टेट ऑफ द आर्ट इस्लामाबाद में हम बनाएं, शुरू से स्क्रैच से, पता चले कि आप यू आर ऑन टॉप ऑफ द एक्शन. तो ये सारे मल्टीपर्पज़ पुराने हैं, इसीलिए हमें बहुत पैसे की ज़रूरत है. शुएब कोई लेके आओ ज़्यादा. जो पिछले 8-9 महीने में है, मेरा मानना ये है कि जैसे कि बैटिंग में आपका बल्ला बोलता है तो वैसे ही आपकी परफॉर्मेंस जो है वो बोलती है. सो मगर प्रॉब्लम ये है कि बात ना करें तो मसला है, करें तो वो कह रहे हैं जी आप क्यों आप बातें करना शुरू हो गए हैं. सो मगर एनीवे बहुत खुशी होती है मुझे यहाँ पे आप लोगों से गपशप मारने की, क्योंकि थ्रू कमेंट्री आप लोगों से ज़्यादा मेरा राब्ता है. इस चेयर के हिसाब से तो इतना नहीं है.
اصل میں وہی بات ہے جو کہ میں نے لاہور میں بات کی تھی کہ کئی چیزیں پائپ لائن میں ہیں, کئی چیزیں جو ہے ہم نے اچیو کی ہیں اور ابھی بہت کچھ اچیو کرنا ہے. سو یہ تو ایک طرح سے سٹارٹر ہے, کیونکہ انفراسٹرکچر کے اوپر ہمیں بہت کام کرنے کی ضرورت ہے. ہمارا جو فین انگیجمنٹ یا فین کا ایکسپیرئنس ہے اسٹیڈیم میں آنے کا, اس میں بہت امپروومنٹ کی ضرورت ہے. کرسیاں نہیں لگی ہوئی ہیں نیشنل اسٹیڈیم کراچی میں, مطلب, اور اس کو لگانی ہے. اسی طرح سے پنڈی میں نہیں ہے. یہ بیسک فیسلٹیز ہیں جو کہ شاید جب میں کھیل رہا ہوتا تبھی یہ چیزیں لگ جانی چاہیے تھی, بٹ افسوس یہی ہوتا ہے کہ اس کو ایک طرح سے اس کے اوپر آپ کی فوکس نہیں رہا اور پرائرٹی میں نہیں تھا. تو پرائرٹی میں آپ کی انفراسٹرکچر ہے انشاءاللہ, پرائرٹی میں پچز ہیں. پچز جو ہیں وہ آپ نے دیکھ لیا آسٹریلیا کی سیریز کے بعد کہ میں تو دہل سا گیا, اس لیے کہ مجھے یہ لگا کہ شاید ہم اسپن کے تھرو, اور اسپن میں بھی طاقت ہونی چاہیے, مگر جب پچ میں طاقت نہیں ہے تو اسپنرز بھی کچھ نہیں کر سکتے تھے. تو ہم نے اب تھوڑا سا اپنا قبلہ بدلنے کی کوشش کی ہے, تاکہ یہی نہیں کہ ہر جگہ ایک ہی طرح کی تیز پچ بنا دیں, بٹ اپنے قابو میں رکھیں چیزوں کو, تاکہ جو یہ 22 گز ہیں اس سے آپ کی کرکٹ کا جو ہے نا وہ سٹارٹ ہوتی ہے. سو آپ کی جو سلیکشن ہے وہ 22 گز دیکھ کے آپ سلیکٹ کرتے ہیں پلیئرز کو, آپ اپوزیشن آ رہی ہے کس پچ پہ کھلانا ہے. اس لحاظ سے یہ بہت امپورٹنٹ ایک ایسپیکٹ تھا, اور میں خوشی یہ ہے کہ اب ہم کریں. 14 سال کے بعد مجھے کوئی بتا رہا تھا یہاں نیشنل اسٹیڈیم کراچی میں اسکوائر بدلا ہے. آپ سوچ لیں کہ حالات کیا ہے. آپ کی کلب کرکٹ میں اسپائکس پہن کے آپ کھیل نہیں سکتے ہیں. سو کوشش یہ کہ ہم کر رہے ہیں کہ آرٹیفیشل گراس کے تھرو کوئی 125 کے قریب کلبس کو ہم ایک تو نئی پچز بنائی ہیں پاکستان میں, اور پھر یہ کہ ایک پچ پہ 2-3 مقابلوں کے سے بڑھا کے ہم کوئی 15 میچ ایک ہی پچ پہ کھیل لیں. اس کا فائدہ یہ ہوگا آرٹیفیشل گراس کی نیٹنگ سے. وہ مہنگا ہے نسخہ, بٹ وہ بھی انشاءاللہ آپ کو اگلے 1-2 مہینے میں دیکھنے کو ملے گی. ایک بہت بڑی سی مشین آتی ہے, آئی تھنک CIS کہلاتی ہے, یا جو کمپنی ہے جو یہ کام کرتی ہے. سو پچز کے اوپر بہت زیادہ میرا فوکس رہا ہے, اور پرفارمنس کے اوپر رہا ہے ٹیم کا. آپ نے دیکھ لیا کہ اگر آپ کیپٹن کو جو ہے امپاور کرتے ہیں تو اس کا رزلٹ آپ کے سامنے ہے, اور تاکہ وہ اون کر سکتے ہیں پھر ٹیم کو, اور ایسا ہی ہو رہا ہے. دوسرا, فینز اس ٹیم کو اون کر رہے ہیں. یہ بہت حوصلہ افزا بات ہے. اب پاکستان کے ساتھ جو ہے وہ یہ دکھتا ہے کہ ایسے بے وجہ نہیں ہاریں گے, کسی وجہ سے ہاریں گے اور لڑ کے ہاریں گے. اور یہی ہم کرکٹ میں چاہتے تھے. جب ہم اپنے پیک پہ تھے ایز اے کرکٹ ٹیم, تب بھی ایسا ہی ہوتا تھا کہ جب ہم ہارتے تھے تو لوگ یہی سوچتے تھے کہ ہار کیسے گئے ہیں. سو وہ جو ایک جذبہ جگایا اس کرکٹ ٹیم نے, وہ یہ جگایا ہے. اور اس کے علاوہ جو پروجیکٹس ہیں, ابھی آپ نے دیکھا اینگرو والے آئے ہوئے تھے, تو 100 بیسٹ کے لیے ہمیں اینگرو کی سپورٹ ہے. اسی طرح سے ہم اسٹائپنڈ اناؤنس کریں گے 30,000 پر منتھ ان بچوں کا,